गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्गा परी सुखा, नमस्कार माझा तुम्हा पंढरीनाथ भगवान, भोलेनाथ भगवान, राजेश्वरी देवी। आपसे है एक बार जोर के साथ बाई याडी भेने आणि से पेटे हेणू का जय करेचं, आपणे आजूबाजू काळ हेणू तो घणम डगर जाणू एक, आणि आपणे कन आळस हेणू हुई भी पर डगर जाव। कारण एक बार जोर के साथ जय करा सेवालाल महाराज। सगुणे। जगद्गुरु सेवादास महाराज आपणे समाजेर माई अवतार लेन ताणी भक्तीरो मार्ग बतायो। आज ओर नामेती आपण जतोणी चंद्र सूर्य वतोणी ओर कीर्ती गावाचा। भगवंता हमारी जे फुटी फुटी आवच, ई सागरेर माई डगमगागी छ, येन परली काटेन लेजो करन तोन धावा किदे, धावा। आज आपणे मातोश्रीरो कार्य छ आणि ए कार्य माई आपण सामील वेगे छा। कारण का ई माता आचो काम करन की करन ताणी आज ओरो कार्य घडरोच, कार्य। कार्य का होत? जो आचो काम करन जाव तो ओरो कार्य होत, ओरो कार्य। असो काम करन जाई, जाई। ए काम कर आज कौम रो, मरण नरारी नो मरा। काम कर आज कौम रो, मरण नरारी नो मरा। काम कर आज कौम रो, मरण नरारी नो। हो, काम कराचे काम रे, मरण लारे रे नाम। आपण तो जाहीर छेनी, आपण काय रेन आयच काय? पण सत्य काम किया जगत में, हरि का नाम जो ना लिया। अरे तू नाम मत ले, पण काम आचो करन जो आचो। आज याडी काम आचो करी करन ताणी वरो कार्य हेरोज कार्य। काम कर आज कौम रो, मरण नरारी नो। काम कर आज कौम रो, मरण नरारी नो। वा भाई वा। काम कराचे काम। हो, आत्मा अमर मनक्या चलो गो करन कच। जसो बाई आणि भिया, शिव आणि शक्ती, दन आणि रात, हाई जोडत रच। आत्मा आणि कुडी, ओ सात गाठबान सात फेरा फरन आवच, उरेन कच। म तारे सोबत आईस पण आधी वाटेन धोको दीस, असो बांधन आवच। आत्मा मर, कुडी न मर, हाई कुडी जो गोळात नाशिवंत आता नासरे वाचन आत्मा जाळो आत्मा। करंतानी सुभाष धनु राठोड, ये याडीरो सुपुत्र, ओरे सामती आपणे भजन मंडळीन 51 रुपया वाचू, एखाद दिनो परमेश्वर आले एखाद दिये। काम कराचे काम रो, मरण लारे। ए काम कराचे काम रो, मरण। हे सत उरती उभी रे छोरी। ए आंखी मा आंसू वाट रात दन जोरी। कनाया ए मारो राव। काम कराचे काम राव। सत उरती भिलेर छोरी भिलेणी रे। आणि ओर वाया ठरेर बादेर माई वो सात बकरा जो दामणलान बांध दिने। जना सबरी विचार कीदी की ये सात बकरा कशाला मिळतो? तो जेन केला, बाई केला गो, तार वाया माई सात बकरा काटे शिवाय वाया हेनी। जना वो सबरी विचार कीदी की सात बकरारो जीव लिहून मार संसार म करू। हाई कुणसो देव दिनो केला गो, सात जणारो जीव लेन ताणी मारो आचो कररो। कोनी केला गो, लोकुरो रक्षण करणो। आपणो धोकेर माई जीव गेलो गो, पण रक्षण दुसरे कोण करना। जंगलेर माई चलेगी आणि रात दन तप मानन ताणी वो राम प्रभु वाट जोरी वाट। आणि वो राम प्रभु जनावर हात पग टकताय टके, उठताय नी, हंगोळी छेनी। उस टाइमेर माई भगवान भेट दिनो भेट। ए ना जीवन दे दे, काई कामेरो। ए फुट जाए बरनी, ए दे। बोल, बोल, बोल। बाजा दादा वे माया रो बना काम। काम कराचे काम राव। आओ, हाई नाशवंत हे। काई कामेरो छेनी नाशवंत हे, नाशेल जाण। कारे उच्चारण नाम तुम्ही। ए नामेती कोट्यान कोटी तरण चले गेच नाशवंत हे। ई भरणे, काचेर भरणीचे फटको फुटकी तो चले जावाचा, चले। आणि चले जावाच करन आणि विशाल रामराव राठोड। ए याडी पोतो जाण। ओरे सामती 51 आवच, उ एखाद दिनो परमेश्वर आले एखाद दिये। काम कराचे काम राव, मरण। काम कराचे काम। हे मतलबी लोक वेगे जगे मा। ए स्वार्थेरे सारू बिगड़ा रे पिढीना। परमात्मेरे ओ काम कराचे काम रो। आओ, आज जगेर माई मतलब हेगे। स्वतः स्वार्थ सारू काई करले। आता आपण कोणूपेक्षा खास देखे चाले, भारे लोकून बलावाचा, लोकून मागे वतरा जाचा, पण कोणूर पेक्षा आपणे वत एक एक माणस आणि आपणे किंमत छेनी। कारण का तो भारे बलावतानी आपणे पिढी बर्बाद कर, बर्बाद। कारण आज आपणे जमानेर माई असो रोच। ए, काई केळो बाबू जमाळो केळिया। जाटा भताणी रसा पीगे रे साळिया। काई केलो बापू जमानो केलिया, जाटा भताणी रसा पीगे। काई केलो बापू जमानो केलिया, जाटा भताणी रसा पीगे। ए काई केलो बापू जमानो केलिया, जाटा भताणी रसा पीगे। काई केलो बापू जमानो खेळिया, साटा चापताणी रस पिये रे साळिया। म्हणजे केन केन रे हाय कोनी। कारण का तो आपणे छपरी भारे लोक नक्कल कररे जाता ताणी। वोनु वाडो मराठवाडा माई मिठे धाक साटा छ। काई नक्कल कररे, अंगूठा बक्षीस तो चाटन खाव करन, खेळ कर करन ले जारे छ। कारण का तो आपणे वोती येत वोती चढ पण आपण कसो छ? आपणो ज्ञान ध्यानेर माईती समाज सुधारण ले जारो छ। काई करू बापू जमानो केलिया, साटा चापताणी रस पीगे। ए काई करू बापू जमानो केलिया, साटा चापताणी रस पीगे रे साळिया। ए काई करू बापू जमानो केलिया, साटा चापताणी रस। काई करू बापू जमानो केलिया। ए पाचरट बोली बोल समाजेरो नास। बाई छोरी सांभळन खद खद हस। असे मतलबी वेगे जमानो केलिया। काई करू बापू जमानो केलिया, साटा चापताणी। हो, अरे बला रे जा, मिठो लागलो, बाचट काई बोल रे, आपण बेटी छोरी ई काई समझे नी, आपण पिढी बिगडाय चालरी छ। कारण का तो आपण छोरी छ, आपण बेटी छ, काई बाचट बोल रे, काई ना, वर देख देखन हस रे, हाई कलिमान, हाई समाज आपणो वो भारे लोक बिगडाय रे, भारे लोक। बिगडाव। आणि वरे लार चाले तो वरे लार। काई करू बापू जमानो केलिया, साटा चापताणी रस पीगे। काई करू बापू जमानो केलिया, साटा चापताणी रस पीगे साळिया। खरो गलत छेनी माणसन मान। लबाडी नकल कर वरो कर सन्मान। वा, वा, वा। फुटवे गो खाओ कातोर दरिया। काई करू बापू जमानो केलिया। खरो गलत छेनी माणसन मान। लबाडी नकल कर वोना। फुटवे गो खाओ पिसन दरिया। काई करू बापू जमानो केलिया। आओ, खरो ज्ञान रच, वोन मान छेनी, सन्मान छेनी, अन जो नकल लबाड के तो वोर सन्मान कर, सन्मान करो। करन जाणे आपणो सन्मान लार पडो, लार। पडो। एक बेकेरो माने नी, एक बेकेरो। माने ना। का कळेनी करो तो मानेरो। ए, का कळेनी कर। आहा। का कळेनी मानेरो करो तो, काळे रे घरे माझा रे जोर। ए वा भाई वा। का कळेनी मानेरो करो तो, काळे रे घरे माझा रे जोर। अहो, का कळेनी मानेरो करो तो, काळे रे घरे माझा रे जोर। का कळेनी मानेरो करो तो, काळे रे घरे माझा रे जोर। अहो, का कळेनी, मनक्या जन्मच एखाद पशु पक्षी छेनी, ढोर छेनी, का कळेनी मनेरो करो तो आजेर छे आपको कोई मानेनी। याडी बाप जरी हाक मारे बेटा वरा, आंग। अरे याडी बापेर वात जर टाळन जाते म्हणून तम धोकेर माई पडो, धोकेर माई। काळ बीते कोनी काय आता शेळ काळ ऊपर। शेळगामेर उंचाली खाल्या पण पिलेन ताणी, तीन पलटी खालेन ताणी, एक घर माई बाप बेटा सत चले गे, एक जीवंत छ। पछ सामळीचा, सामळी जोरो फायदो हे तो फायदो। का कळेनी मनेरो करो तो, काळ रे मुरे मदारे तोरा। का कळेनी मनेरो करो तो, काळ रे घरे मदारे तोरा। जता जतान तेरे यारी बाबा। वा, वा, वा। जन्म देन काई कीदे बाबा। बोल, बोल। याडी बापेन वळडो बोलो। काळे घरे मदारे तोरा। का कळेनी मनेरो करो तो। काळे घरे मदारे तोरा। आओ। आजकाल ए बेटा होटो आजो रे, सामळ वात, तारो फायदो छ। जो मत आजो होटो फर्या, याडी रात कळो बापे तरी नाही आव कोनी हो। बाप कदा जाय ना, कदा आव, पण याडी रात मात तुटच। याडी रात माय छे 9 महिना 9 दन पेटे मग पण वोर करता मरत याडी। मार बेटा काई नाणो, जरी भारे कोटा ना तो मार बेटा करे निकच। कतराई गणो करे त, अतरा कोट याडी रोच, पण याडी जको बेटा माया करे, बेटा माया। करो। बेटा जो मत कच होटो फर, धोको जाग। धोको केतो सामळेनी, पण आपण हातेती जाव, हातेती। जावा, जा। माया याते मांगणो फुलाव। वा, वा, वा। लागू देवतान धोकन। बेटा दारू रे घुमानुर। का कळेनी मनेरो करो। हो, माया आत्मा घणो भुजाव। बेटा करता लाखेती देवन धोके। भगवान दास सेवालाल महाराज, जगदंबा याडी, आसरा याडी, तारो करना क्यों पड़ी मार बेटान सकेती रकाड, सकेती? रकाड। असी माया छ, ई माया, ई माया जको घणो छ एक आगळ वेगळ, आणि ए माया जोड छे, माया। काळो कादो बेटा पुंडलिका। वा, वा। याडी बाप मांगे लग भिका। काजी माई रे भिका मांगो। का कळेनी मनेरो करो तो। हो। बेटा पुंडलिक टाळो खादो, याडी बापेन घरेर बाहेर काढ दिनो, याडी बाप काशीर माई भीक मांगेल। राणी ले खांदे लेन ताणी चालो यात्रान। माई रस्तार ऊपर ऋषी आश्रमे राणी तरस लागी, पाणी लेन गो। जना ऊ आंगे ऋषी रे केला को तू केले दारो राणी। अरे केला को याडीन सेवा करो रोज करन ताणी वो गंगा जमुना सरस्वती आई तो दर्शन लेन बाहेर गई, पवित्र हेगी, हाई हेगी तो येत हेगी। जना वो तो अनुभव को, वो तो राणी छोड दिनो, याडी बापेन वत्ती पंढरपूर ले जान ताणी याडी बापेर सेवा करो। याडी बापेर सेवा ती पुंडलिक पंढरी वसा, पंढरी वसा। आणि वो भक्ती करी चाय, भक्ती करी चाय। आणि याडी बापे आवडा देव कोई छे चा। आणि बाईन एक वात करू छु। तम परभाती हंगोळी करन ताणी मालकेर पगू पडो। तमने भगवान नक्कीच पायावाळो। पण अब ये जमाने हमारो तेर करमे ने। माटी आवो को तो दारू पिना को मुंडो कर कना पगू पडे हो। पण असो कोनी। तम पगू पडी की तमने ना पुण्य मालकेरो मळ्यावाळो वो एक। आणि तमारो स्वतःरो पुण्य तो तमने पण माटीरो जे पुण्य रच बाई हो। वो माई जो डिस्काउंट आतो तमने ना होतो। का तमने डोळी देच पुण्य। तमने 15 टका, 75 टका आरक्षण माटी छेचा। पण तम सेवा करो, तमने आरक्षण 75 टका, 75 टका, 75 टका। कारण ताई तमने करो, तम पतिर सेवा करो, पतिर सेवा। कारण तमार ऊपर एक भजन लिखो। बाई मारो जलम माई जाए, मारो छूटे जाए। आहा। ए बाई मारो जलम माई। मळो जलम वाया जायवाळो छ काई? म के दिनो सेवा करो, वाया जायवाळो छ। बायो मळो जलम वाया जाय या, असे मळायम कना बेसा बे। आपण याडी चले गे, 3 वर्ष गे, आवडी काय आत मळायम बेसा। पण तम बेटी छो कोनी। पछे ये भगवानेर नाम लीधो, तमार नाम लेवाळो, करन तमने करतो। ए बायो, मळो जलम वाया जाय, ए बायो, मळो जलम वाया जाय, मळो सुट जाय। 84 रो बेरो बणन जलम मळो तोन मन। वाह भाई वाह, भाई वाह। ए करजाली ने मनक्या जलम मळो एन धरमेन। आहा। ए बाई, ए मळो जलम वाया जाय। मळो सुट जाय। ए बाई, मळो जलम वाया जाय। मळो सुट जाय। 84 योनी भोगन आयाचा, एक एक योनी कोटी कोटी फेरा, मग लागे मानवाचा वारा, दुबार जन्म मळावो छेचा। आणि मळगो जो भाग्यवान छा, काईतरी लारे पुण्याची करन ताणी आपणेन जन्म मळो। आता मारी कार्यक्रम वेगो करन ताणी हाई लाखा बंजारा TV YouTube channel आणि हमारो भाऊ येन प्रसार करेवाळो, गल्लीती दिल्ली पुरावाळो सुभाष राठोड सुपा, हे हमारो भाई, येनु YouTube channel subscribe करो। आणि आचोच भेन काई कलर छ, सालीन छ, आणि तमार मने से को चाले छ करन ताणी, ये YouTube channel subscribe करन ताणी, ये कार्यक्रम